जाए दो तहरा लेखा मेहरार उड़ल है ना तो केहू तर हमारे 1 महीना संभार दिल है। अगर तू ना आई तो ना तो बुझ ल बड़ा कष्ट होकर रही। अबे तो हमारे जाए के मनो ना करत रहल हो, लेकिन का करी जाइल भी जरूरी बा। कौन बात नहीं खे, अब टेंशन मत खत्म हो गई। अब हमार लड़का होखल बा घरे, खुशी के ना बात बा। पूरा गांव के एकदम खुश बा। वो 20 साल पर लड़का होखल बा। हम तो तरस गए रही कि ससुर जना तक बाड़े बहंगवा रहे के परिका मल बाझवे कहियो स। चुप रह जीजा, ऐसे कैसे सब बाझवा कहियो सन। हम खा के दे देले रहती। अरे तहार एगो हमार अंतर न बा। अब केहू तरह कहाई तो तोहरे न कहाई। जौन हमार जौन मेहरारू के होई तो ओकर जान जा कि रुतबे अलगे रही। हाँ वो तो बात बटल है बा। दया दिन आजकल 5 साल लड़का नहीं के होत न तो लागत इसे ताना मारे जोरे बजने रहबी एगो मुष्टि के पूत न बियबी तुरंत ताना चालू हो जाता। और ना तो देख के हेतर जाता सन क्या दादा बजनी के मुंह देखल पाप बाटे। अच्छा तू का जानबू? एगो बात बताई, ई गोतिनिए ताना मारल सन आ भैयावा काहे ना ताना मारल सन? अरे तो भाई 1 लाद के न होलन, यही से ना। गोतिनिया कई लाद के होली सन, यानी कई माई बाप के होली सन। एक चलते जलन होला। तू का जानबू? देखो घर जल्दी ना फूटेला, जब 2-4 गो मेहरारू चल आइली सन तबे घर फूटेला। ये तो बात को सही कहता नहीं, लेकिन तू संभल के रही हो। फूटे के ना चाहिए हमारा सढ़ुआ ना। का फूटे के ना चाहिए? एकता में बल होला। तू का जानबू? परिवार इकट्ठा रही ना तो सब कुछ तरक्की पर चली, आदमी आगे बढ़ियन। आगे फटा जाई छिटा जाई तब सोचला का होई। अरे लहरिया लूट राजा जी जाके दिल्ली सहरिया। ए जीजा तनी बैठो ना। थाक गइलू? हाँ दा मेहरारू जात कमजोरे होली सन। 2 फाल चलली ना थाक गइली। ससुरा ई उम्र ना रहला कि इतना जल्दी तू थाक जेबू। ये दादा ये जीजा का हो हिल गइल का? का हिल गइल करे जा और थस दे बैठल हव त ना हिली। त पुआरा न हो पहले बड़ा एही में घुलटिया मरले बन जा। पुआरा में बड़ा मजा देत रहे हो जवानी में जब घुलटिया मारत रहिया न। ई बताओ काहे बैठौलू? ये जीजा चलो चलो थक गुरल है तनी हमार धो के दबा ना दे। एकदम 1 नंबर का पगले हो गले हो का हो? पगले हो गले? कहे से पगला गली तू? हम तो जानते रहे नहीं कि तू ठीक बाड़ू, लेकिन साफा पागल बाड़ू। पागल का बानी? देखो हम ना काम करब, साड़ू भाई से दबोई हो ठीक ना? ए जीजा 1 महीना रही, 1 महीना में कैसे हो ना तो 8-10 दिन राउत दबैले खब तो 1 दिन हमार दबा दे गोड़ तक का हो जाई? गोड़ दबावे के कहतरू? हाँ तो का दबावे कहता नहीं? अक्सर अरे हम कल है कि कुछ और दबावे के तू कहतरू। ठीक आदमी कहलन कि जीजा के गाँव में न तो जा न तो जीजा कब लार चुआ देन कोनो ठीक ना भई। अच्छा 1 महीने रहू और लारे चुआ के रही तो कितना बार लार चुआ रहती? हाँ तो 200 दिन लार चुआ रहती। हाँ तो हम गोड़ न दबावे कहता नहीं कि और कुछ दबावे कहता? माने अब जीजा से गोड़ दबाई वो ठीक कहाई? अब हम बोला तू ही अब साली हनी अब दबाइए दे थक गल बन त का हो जाई? जल्दी ना दबाई तो अगर ढेर थाक गेल तो कह कि तहके गोदी टांग के लेके चली। हे जीजा आवा चढ़ जा। ए आवा का हेला लागत का? गोड़ का दबावे के कह देनी रास्ता में जा तड़ू आ कुछ हो हवा जाई तो का करब? टंगिए कने लेके जाइब कि घिसरावत लेके जाइब? आवा। अरे जीजा तू ई का करत रहो? बैठ के आराम करे दो ना दबाई बताओ। आहा ये का करता होगा? तार नियत में खोट लगाता है। हम कहे कि काहे हाथवा में ठाए लागल टेडुरी लागे लागल कहाँ हाथवा में? ठीक हाथ में दुखा अचानक हो जाला टेडुरी लग जाला आ टेडुरी लागे में कितना आदमी के प्राणो निकल जाला बुझलू? टेडुरी ले प्राण निकल जाई? हाँ निकल ना जाला। लेकिन कुछ भी कहो तू तो हमारे मौगिए से सुंदर लागेलू। तो रख लो। ढेर दिन हो गई लागत ना कि साड़ू भाई विदा ना करी हन। अब न जाए के पड़ी उनकरा गाँव में। ओकरो के फोन करत है न तो फोन में नहीं के उठावत। के जाने का हो गइल बा ओकरा। जाना था कि जीजे गाँव में जाके आ दीदिया के ढेर मान जान ना करे लागल। 1 महीने तक रखल ही रहनी पेटवा ना भरल? हाँ पेटवा ना भरल? हाँ
ई का का कहता चाहता लू कि जिंदगी भर अपने कहे रखी। अब आ की जीजा साफ गोड़न धो के पीछे ही पड़ गइला। आ जाए तो खिसियात दिखिया तलू तो द भैया दबाइए दे। का करबू इतना दिन हमार सेवा कइले बड़ू, मेहररुओ के सेवा कइलू, हमार लइकवो के सेवा कइलू, तो तोहरो सेवा कइल जरूरी न बा, तबे न हमार नाम लेबू। हेनिया कर त हेनिया चले कर। दो अरे मरे द दबाई अरे रहे दहो हो गइल। लाज लगता। देखो हो लाज लागे लागी। ई सारा साढ़ू बा। थाक गइनी। कि बड़ी खतम आदमी बा। ना दबाबू तो चल तब चलल जा। नहीं दबा लो आई पुअरा में घुसा दो। का हो सालू भाई ए मर्द तू सालू नहीं ख तू का हम ना आ सकी ना का कहा आ सकेला? हे जो का करतन रो 1 महीना रखल हम औगी के तो पेट ना भरल ह है पुअरा में घुसा देबो तो पेट भर जाई। ए मर्द काहे उल्टा सीधा बोलत हो? कहत कि 10 तार दबा दी। आ त चलत थाक गइल त कहती है जीजा गोड़ दुखाए लागल, तनी गोड़ दबा दो। अच्छा तो तू ही गोर दबाइबो हम नहीं खी। त ले जा दबावे मर्द आ गेल, बहुत बढ़िया कइलत। बड़ी मर्द खत्म आदमी बड़ा तू तो। कब छुटकारा मिलल मर्द कहीं का देखो चल। काजी देवता गोड़ लगतनी। खुश रह तारा पता आशीर्वाद देवे के मन के करत। फोनवा का भेल जे मर्द साढ़ू ई का कहत रहो? फोन के जेब में न धरेला। ए महाराज हम रोज फोन करते फोन में नहीं उठावत। ए मोबाइल में साइलेंट बा तो कैसे फोन उठाई? तहार मन ना कर ठंडा पाला में कि भतार का अकेले छोड़ ले बनी। तो रउए कहाँ ना जाता नहीं जीजे कहाँ थोड़े रहता नहीं हम। हमारा तो लागता साढ़ू पहुंचावे ले जाते घरे। हमारा तो लागता रउए पर शक होता कुछ खियाइले बानी या फुसलैले बानी हमारा मेहरारू के तबे 1 महीना रहल बिया तो 1 महीना रहे वाली नहीं हो। देखो खियावे के त भर महीना खियो नहीं, लेकिन फुसलवले नहीं खी। करे अब पेट धक थोड़े गइरली। कहीं जीजे संग चक्कर नहीं खेले चलत तो रे। ई का कहता नहीं जी? हम सही कहतनी एक बेर 1 महीने में फोन ना कैली हमार हाल चाल न लेहली कि जियता कि मुआता। ए जीजा ए अब हम बेहोश हो कब? अब हमारा मिर्गी आई। हाँ तो हम जूतो सुंघाई का विचार बा एकरो के लिया के जाइम का? तो मर्द तो ऐसा बातें कहता साढ़ू भाई कि लोग सुनी त का कही हमारा बारे में। ओसन बटले बानी रहुआ हम ना जानत रही कि ओसन हो खम न त अपन मेहरारू न त अपन मेहरारू के विदा ना कइले हती तहरा गांव में। तर वो कहाँ जाता आ नहीं? तो कब इनकर पड़ी न तो हम आगे खड़ा रहब। हाँ आगे खड़ा रहम हाँ हमारा आगे ना खड़ा रहम। अरे तोहरे आगे खड़ा रहम। ऐसा आहारा बेड़ा न अगर पड़ जाई तो बोलई ह। सरवा 1 महीने से रजाई में अकेले हम सुतत तनी तकिया ध ए तो गलती काम करत ल काहे न पुअरा में सुतत रह गर्मी बनवले रही त। ए साड़ू भाई हम पूरा में सुती अभी तो तुम मेहरारू लेकर सुतब। अरे भैया हमार मेहरारू के डिलीवरी होकर त कहां से मेहरारू लेके सुतब? पगलाइल बड़का। अच्छा ही बताई कुल बात के गोली मारी लइकावा कैसन बा हमारा नियन? लइकावा हमारा लेखा न बा कि तहारा लेखा होई? के जाने हम गोई रही तो का गोई रहत का बोला परछाई पर गेल बा। हो सकेला। ये मदलाज नहीं खेला गो त चूल भर पानी में डूब के मर जा। अरे केहू तर तो तू छोट वाला हम बड़ बानी आ छोट बड़ के लाज लिहाज करे के चाहिए न। तो लाज लिहाज घर के पी गइल बड़ा तू सापा। का करी मजे ने तनी महाराज के और खोदत थोड़े बानी। ए देखो साढ़ू हो तो साढ़ू लेखा रह मर देते कौन सार थोड़े तार लागो। अच्छा कुल बात के गोली मारी चली जब हाथना दूर तक आइए गइल बनी तो चली गांव पर आ 1 घंटा रह हम ढेर ना फिर चली आई। ऊ 5 मिनट रह तोहर बात सुन के चलो। ठीक बा न तो चिल्लिया के जा रास्ते में हम ना जाई भाई। ना महाराज चली। जीजा कौन भरोसा बा तू का कहबो कौन ठीक नहीं खे। काहे खिसिया गई का? जन कुल आदमी पर विश्वास कइल बेकार बा। चले। जी बता गोली मार देबो। ए जीजा चलो हम बानी रह। राधा तू ही बारू तो कुल हाल होता हमार ना रहतो तो कुछ हाले ना होते। आजा दीजी चली का करम चलम कि ना चलम? जान तो गलती कर देनी तहार बियाह होकत रहे ना तो इनकर के ना पसंद करके चाहते छाड़ देवे के चाहते रहे हमरा। ए सालू भाई ये कुल करम का महाराज दूसर साड़ू रहे तो हमारी कदर करी इज्जत भाव करी। तू बड़ा मजा अनाज न के ध दल। हाँ तो का करी कहे के तवन कह दल। पुअरा में बैठा के दबाव तनी त का कही? पागल हो गल हो ना हबो। चल चल के थक जा तू आराम ना करला। गोड़ दबावत रही। अच्छा गोर दबावत रहू। हाँ चलो ठीक है बा
चली तब घरे और कुल समाचार ठीक बा ना? समाचार तो ठीक है बा, लेकिन अबे ठीक हो जाई। का है तार बात सुन के चली रउआ गाँव में, बोलेला बतियावेला। रउआ गाँव में एक आध दिन में हम आई। हाँ चल हाँ चली गाँव पर ना चलो। अब का गाँव पे जाके हाँ चली 1 महीना सधाइनी राउर हम तो अब हमार रउआ सधाली। ना ना इका कहतड़ी रे हम नहीं खिड़की से धई हां अद भोजन पानी ना धर हई हम ना ले आई चल लेके। ए तारा घर तार पाहुन आवेला तब बिना खइले रहेला कि खइबे करला। का है खाना सबे ना खाला। हाँ तो उहे कहतरी। अब गोई रहली 1 महीने रहली तो अपन पेट में धक थोड़े गोई रहली केहू पेट धक जाई महाराज तो खइबे ना करी मर्दे। तो चली हम कहाँ कहतनी। तो तू खियोला के नाम पर कैसे तो तिरमिला तल। कहाँ तिल मिला तनी महाराज। चली हाला करते झुटिया के चली। चल अब का करब, अब लिया के गोइल बड़ी तो पहुंचावल जरूरी है ना बा। चली हमन के बिछौना लगे रही। अब रउआ लेते त निक निक लागत हमारा के दी। हां तो ला चली हमन के बिछौना अलगे लगा देल जी ना। अरे कौनो बात नहीं के एको साथे रही त का दिक्कत बा।